নমস্কার বন্ধুরা, ওম নমো সূর্যদেবায় নমঃ। আজকের এই ভিডিওতে সূর্যদেবের সমস্ত রকম ক্লেশ নাশক মন্ত্র পাঠ করব। আর আপনি যদি এই মন্ত্র আপনার মোবাইলে 5টি মিনিট শুনে নিতে পারেন, তাহলে নিশ্চিত আপনি আপনার জীবনে সমস্ত দুঃখ কষ্ট কিংবা আর্থিক সমস্যাগুলোকে নিমেষেই দূর করে নিতে পারবেন। আর আগামী 24 ঘন্টার মধ্যে কোনো না কোনো বড় খুশির খবর আপনারা পাবেন, কারণ এই সূর্য মন্ত্রের মধ্যে রয়েছে সেই ক্ষমতা। অর্থাৎ সূর্যদেবকে প্রসন্ন করার জন্য আজকের ভিডিওতে সেই মন্ত্র পাঠ করব। আর এই মন্ত্র যদি আপনারা শ্রবণ করে নিতে পারেন, অর্থাৎ শুনে নিতে পারেন আপনার মোবাইলে চালিয়ে 5টি মিনিট, তাহলে নিশ্চিত কোনো না কোনো খুশির খবর আপনারা খুব শীঘ্রই পাবেন। অনেকেই রয়েছেন দীর্ঘ সমস্যার মধ্যে, কেউ আর্থিক সমস্যার কারণে জর্জরিত, আবার কেউ রয়েছেন বিভিন্ন ধরনের মানসিক প্রেসার কিংবা কাজকর্মের বিভিন্ন চিন্তার কারণে জর্জরিত রয়েছেন। তো সকল রকম ক্লেশ নাশ হবে, সকল রকম দুঃখ যন্ত্রণা চিরতরে কিন্তু বিদায় নেবে। তাই ভিডিও একেবারে গুরুত্বপূর্ণ। এই মন্ত্রটি যদি আপনি মিস করেন যান, তাহলে কিন্তু আপনি অবশ্যই দুঃখ কষ্টের সঙ্গে জড়িয়ে থাকবেন। তাই মন্ত্রটি একেবারে মিস করবেন না, একেবারে ভিডিওটি শেষ পর্যন্ত দেখবেন, তাহলে নিশ্চিত আপনি উপকৃত হতে পারবেন এবং আপনার মনের সকল যন্ত্রণাগুলোকে দূর করতে পারবেন। কারণ শাস্ত্র মতে যদি কোনো ব্যক্তি এই মন্ত্র শুনে থাকে, শ্রবণ করে থাকে, তাহলে কিন্তু সেই ব্যক্তির জীবনে সূর্যদেব সমস্ত রকম শক্তি প্রদান করে থাকে এবং সূর্যদেবের কৃপা আশীর্বাদ সেই ব্যক্তি লাভ করে থাকে। তাই আলোচনায় চলে যাব। ভিডিও শুরু করার আগে অবশ্যই ভিডিওটিতে লাইক করবেন আর কমেন্ট বক্সে আপনাদের মতামত জানাবেন। ওম নমো সূর্যদেবায় নমঃ লিখবেন। সূর্যদেবের কৃপা আশীর্বাদ নিশ্চিত আপনারা লাভ করবেন। আর অবশ্যই চ্যানেলটিকে সাবস্ক্রাইব করে নিয়ে পাশে থাকা বেল ঘন্টি বাজিয়ে রাখবেন, তাহলে সবার প্রথমে আপনারা সমস্ত রকম ভগবানের মন্ত্রের আপডেটমূলক ভিডিওর নোটিফিকেশন গুলো পেয়ে যাবেন। তাই এবার শুরু করা যাক সেই সূর্যদেবের যে সমস্ত রকম ক্লেশ নাশক মন্ত্র। ওম হ্রিং সূর্যায় নমঃ। ওম আদিত্যায় নমঃ। ওম হ্রিং মিত্রায় নমঃ। ওম সবিত্রে নমঃ। ওম হ্রিং পুষনে নমঃ। ওম মরিচয়ে নমঃ। ওম হ্রিং সূর্যায় নমঃ। ওম আদিত্যায় নমঃ। ওম হ্রিং মিত্রায় নমঃ। ওম সবিত্রে নমঃ। ওম হ্রিং পুষনে নমঃ। ওম মরিচয়ে নমঃ। ওম হ্রিং সূর্যায় নমঃ। ওম আদিত্যায় নমঃ। ওম হ্রিং মিত্রায় নমঃ। ওম সবিত্রে নমঃ। ওম হ্রিং পুষনে নমঃ। ওম মরিচয়ে নমঃ। ওম হ্রিং সূর্যায় নমঃ। ওম আদিত্যায় নমঃ। ওম হ্রিং মিত্রায় নমঃ। ওম সবিত্রে নমঃ। ওম হ্রিং পুষনে নমঃ। ওম মরিচয়ে নমঃ। ওম হ্রিং সূর্যায় নমঃ। ওম আদিত্যায় নমঃ। ওম হ্রিং মিত্রায় নমঃ। ওম সবিত্রে নমঃ। ওম হ্রিং পুষনে নমঃ।
ॐ मरीचाय नमः। ॐ ह्रीं सूर्याय नमः। ॐ आदित्याय नमः। ॐ ह्रीं मित्राय नमः। ॐ सवित्रे नमः। ॐ ह्रीं पुष्णे नमः। ॐ मरीचाय नमः। ॐ ह्रीं सूर्याय नमः। ॐ आदित्याय नमः। ॐ ह्रीं मित्राय नमः। ॐ सवित्रे नमः। ॐ ह्रीं पुष्णे नमः। ॐ मरीचाय नमः। ॐ ह्रीं सूर्याय नमः। ॐ आदित्याय नमः। ॐ ह्रीं मित्राय नमः। ॐ सवित्रे नमः। ॐ ह्रीं पुष्णे नमः। ॐ मरीचाय नमः। ॐ ह्रीं सूर्याय नमः। ॐ आदित्याय नमः। ॐ ह्रीं मित्राय नमः। ॐ सवित्रे नमः। ॐ ह्रीं पुष्णे नमः। ॐ मरीचाय नमः। ॐ ह्रीं सूर्याय नमः। ॐ आदित्याय नमः। ॐ ह्रीं मित्राय नमः। ॐ सवित्रे नमः। ॐ ह्रीं पुष्णे नमः। ॐ मरीचाय नमः। ॐ ह्रीं सूर्याय नमः। ॐ आदित्याय नमः। ॐ ह्रीं मित्राय नमः। ॐ सवित्रे नमः। ॐ ह्रीं पुष्णे नमः। ॐ मरीचाय नमः। ॐ ह्रीं सूर्याय नमः। ॐ आदित्याय नमः। ॐ ह्रीं मित्राय नमः। ॐ सवित्रे नमः। ॐ ह्रीं पुष्णे नमः। ॐ मरीचाय नमः। ॐ ह्रीं सूर्याय नमः। ॐ आदित्याय नमः। ॐ ह्रीं मित्राय नमः। ॐ सवित्रे नमः। ॐ ह्रीं पुष्णे नमः। ॐ मरीचाय नमः। ॐ ह्रीं सूर्याय नमः। ॐ आदित्याय नमः। ॐ ह्रीं मित्राय नमः। ॐ सवित्रे नमः। ॐ ह्रीं पुष्णे नमः। ॐ मरीचाय नमः। ॐ ह्रीं सूर्याय नमः। ॐ आदित्याय नमः।
ॐ ह्रीं मित्राय नमः। ॐ सुवित्रे नमः। ॐ ह्रीं पुसने नमः। ॐ मोरिचाय नमः। ॐ ह्रीं सूर्याय नमः। ॐ आदित्याय नमः। ॐ ह्रीं मित्राय नमः। ॐ सवित्रे नमः। ॐ ह्रीं पुसने नमः। ॐ मरीचाय नमः। ॐ ह्रीं सूर्याय नमः। ॐ आदित्याय नमः। ॐ ह्रीं मित्राय नमः। ॐ सवित्रे नमः। ॐ ह्रीं पुसने नमः। ॐ मोरिचाय नमः। ॐ ह्रीं सूर्याय नमः। ॐ आदित्याय नमः। ॐ ह्रीं मित्राय नमः। ॐ सुवित्रे नमः। ॐ ह्रीं पुसने नमः। ॐ मोरिचाय नमः। ॐ ह्रीं सूर्याय नमः। ॐ आदित्याय नमः। ॐ ह्रीं मित्राय नमः। ॐ सुवित्रे नमः। ॐ ह्रीं पुसने नमः। ॐ मोरिचाय नमः। ॐ ह्रीं सूर्याय नमः। ॐ आदित्याय नमः। ॐ ह्रीं मित्राय नमः। ॐ सुवित्रे नमः। ॐ ह्रीं पुसने नमः। ॐ मोरिचाय नमः। ॐ ह्रीं सूर्याय नमः। ॐ आदित्याय नमः। ॐ ह्रीं मित्राय नमः। ॐ सवित्रे नमः। ॐ ह्रीं पुसने नमः। ॐ मरीचाय नमः। ॐ ह्रीं सूर्याय नमः। ॐ आदित्याय नमः। ॐ ह्रीं मित्राय नमः। ॐ सवित्रे नमः। ॐ ह्रीं पुसने नमः। ॐ मरीचाय नमः। ॐ ह्रीं सूर्याय नमः। ॐ आदित्याय नमः। ॐ ह्रीं मित्राय नमः। ॐ सुवित्रे नमः। ॐ ह्रीं पुसने नमः। ॐ मरीचाय नमः। ॐ ह्रीं सूर्याय नमः। ॐ आदित्याय नमः। ॐ ह्रीं मित्राय नमः। ॐ सुवित्रे नमः। ॐ ह्रीं पुसने नमः।
ॐ मरीचाय नमः। ॐ ह्रीं सूर्याय नमः। ॐ आदित्याय नमः। ॐ ह्रीं मित्राय नमः। ॐ सवित्रे नमः। ॐ ह्रीं पूषणे नमः। ॐ मरीचाय नमः। ॐ ह्रीं सूर्याय नमः। ॐ आदित्याय नमः। ॐ ह्रीं मित्राय नमः। ॐ सवित्रे नमः। ॐ ह्रीं पूषणे नमः। ॐ मरीचाय नमः। ॐ ह्रीं सूर्याय नमः। ॐ आदित्याय नमः। ॐ ह्रीं मित्राय नमः। ॐ सवित्रे नमः। ॐ ह्रीं पूषणे नमः। ॐ मरीचाय नमः। ॐ ह्रीं सूर्याय नमः। ॐ आदित्याय नमः। ॐ ह्रीं मित्राय नमः। ॐ सवित्रे नमः। ॐ ह्रीं पूषणे नमः। ॐ मरीचाय नमः। ॐ ह्रीं सूर्याय नमः। ॐ आदित्याय नमः। ॐ ह्रीं मित्राय नमः। ॐ सवित्रे नमः। ॐ ह्रीं पूषणे नमः। ॐ मरीचाय नमः। ॐ ह्रीं सूर्याय नमः। ॐ आदित्याय नमः। ॐ ह्रीं मित्राय नमः। ॐ सवित्रे नमः। ॐ ह्रीं पूषणे नमः। ॐ मरीचाय नमः। ॐ ह्रीं सूर्याय नमः। ॐ आदित्याय नमः। ॐ ह्रीं मित्राय नमः। ॐ सवित्रे नमः। ॐ ह्रीं पूषणे नमः। ॐ मरीचाय नमः। ॐ ह्रीं सूर्याय नमः। ॐ आदित्याय नमः। ॐ ह्रीं मित्राय नमः। ॐ सवित्रे नमः। ॐ ह्रीं पूषणे नमः। ॐ मरीचाय नमः। ॐ ह्रीं सूर्याय नमः। ॐ आदित्याय नमः। ॐ ह्रीं मित्राय नमः। ॐ सवित्रे नमः। ॐ ह्रीं पूषणे नमः। ॐ मरीचाय नमः। ॐ ह्रीं सूर्याय नमः। ॐ आदित्याय नमः।
ॐ ह्रीं मित्राय नमः। ॐ सुवित्रे नमः। ॐ ह्रीं पुसने नमः। ॐ मरीचाय नमः। ॐ ह्रीं सूर्याय नमः। ॐ आदित्याय नमः। ॐ ह्रीं मित्राय नमः। ॐ सुवित्रे नमः। ॐ ह्रीं पुसने नमः। ॐ मरीचाय नमः। ॐ ह्रीं सूर्याय नमः। ॐ आदित्याय नमः। ॐ ह्रीं मित्राय नमः। ॐ सवित्रे नमः। ॐ ह्रीं पुसने नमः। ॐ मरीचाय नमः। ॐ ह्रीं सूर्याय नमः। ॐ आदित्याय नमः। ॐ ह्रीं मित्राय नमः। ॐ सवित्रे नमः। ॐ ह्रीं पुसने नमः। ॐ मरीचाय नमः। ॐ ह्रीं सूर्याय नमः। ॐ आदित्याय नमः। ॐ ह्रीं मित्राय नमः। ॐ सुवित्रे नमः। ॐ ह्रीं पुसने नमः। ॐ मरीचाय नमः। ॐ ह्रीं सूर्याय नमः। ॐ आदित्याय नमः। ॐ ह्रीं मित्राय नमः। ॐ सुवित्रे नमः। ॐ ह्रीं पुसने नमः। ॐ मरीचाय नमः। ॐ ह्रीं सूर्याय नमः। ॐ आदित्याय नमः। ॐ ह्रीं मित्राय नमः। ॐ सुवित्रे नमः। ॐ ह्रीं पुसने नमः। ॐ मरीचाय नमः। ॐ ह्रीं सूर्याय नमः। ॐ आदित्याय नमः। ॐ ह्रीं मित्राय नमः। ॐ सवित्रे नमः। ॐ ह्रीं पुसने नमः। ॐ मरीचाय नमः। ॐ ह्रीं सूर्याय नमः। ॐ आदित्याय नमः। ॐ ह्रीं मित्राय नमः। ॐ सवित्रे नमः। ॐ ह्रीं पुसने नमः। ॐ मरीचाय नमः। ॐ ह्रीं सूर्याय नमः। ॐ आदित्याय नमः। ॐ ह्रीं मित्राय नमः। ॐ सुवित्रे नमः। ॐ ह्रीं पुसने नमः।
ওম মরিচয়ে নমঃ। ওম হ্রিং সূর্যায় নমঃ। ওম আদিত্যায় নমঃ। ওম হ্রিং মিত্রায় নমঃ। ওম সবিত্রে নমঃ। ওম হ্রিং পুষনে নমঃ। ওম মরিচয়ে নমঃ। ওম হ্রিং সূর্যায় নমঃ। ওম আদিত্যায় নমঃ। ওম হ্রিং মিত্রায় নমঃ। ওম সবিত্রে নমঃ। ওম হ্রিং পুষনে নমঃ। ওম মরিচয়ে নমঃ।